संत श्रोमणी स्वामी लीलाशाह महाराज की जय। स्वामी लीलाशाह वाणी के वीडियो में आपका स्वागत है। आज की वाणी गोंडल के प्रसिद्ध स्वामी नारायण मंदिर से देखते हैं और यहाँ के घाट से। जय राम जी की। जय राम जी की। दिनांक 14 जून, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है दुनिया खेल है। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि दुनिया खेल है, खेल को खेल समझकर दिल को बहलाते रहना चाहिए। किसी भी पदार्थ पर मोहित नहीं होना चाहिए। यदि मोहित होंगे तो पीछे दुख भोगने पड़ेंगे। जय राम जी की। दुनिया की कोई वस्तु सुंदर और आनंद रूप नहीं है। सुंदर और आनंद रूप एक परमात्मा है। उस सुंदर के सौंदर्य का थोड़ा अंश उठाने से समस्त संसार सुंदर लगता है। उस आनंद के स्वरूप के कारण ही संसार आनंद रूप भासता है। हमें चाहिए कि उस सुंदर आनंद स्वरूप परमात्मा से अपना दिल मिलाकर भगवत आनंद प्राप्त करें। जय राम जी की। आनंद मिलता है धर्म से। जो धर्म अनुसार चलता है, धर्म का पालन करता है, उसे स्वयं में ही आनंद प्राप्त होता है। जय राम जी की। तारीख़ 14 जून, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे दुनिया खेल आहे। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त दुनिया खेल आहे, खेल खे खेल सम्झी पियो दिलि खे विंदराइजे। कंहिं बि पदार्थ में मोहित न थिजे। अगरि मोहित थिबो त पोइ दुख भोॻबा। जय राम जी की। दुनिया जी का बि वस्तु सुंदर ऐं आनंद रूप न आहे। सुहिणो ऐं आनंद रूप हिकु परमात्मा आहे। उन सुहिणे जी सूंहं जी ज़री खणण करे सॼो संसार सुहिणो थो लॻे। उन आनंद स्वरूप जे करे ई संसार आनंद रूप थो ॾिसण में अचे। असांखे जॻाए त उन सुहिणे आनंद स्वरूप परमात्मा सां पंहिंजी दिलि मिलाए भगवत आनंद प्राप्त करियूं। जय राम जी की। आनंद मिले थो धर्म सां। जेको धर्म अनुसार हले थो, धर्म जो पालन करे थो, उनखे पाण में आनंद प्राप्त थिए थो। जय राम जी की। जय राम जी की। जो कयां परवाह लीला शाह वेठो आहा, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। छो कयां परवाह स्वामी वेठो आ, पाणी भरींदो भंडार लीला शाह वेठो आ। हा, छो कयां परवाह लीला शाह वेठो आ, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। हा, छो कयां परवाह लीला शाह वेठो आ, पाणी भरींदो भंडार बाबल वेठो आ। हा, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। हो मूंखे परवाह काई नाहे, मुंहिंजो सतगुर वेठो आहे। ओ मूंखे परवाह काई नाहे, मुंहिंजो सतगुरु वेठो आहे। हो मूंखे परवाह काई नाहे, स्वामी लीला शाह वेठो आहे। ओ मूंखे परवाह काई नाहे, स्वामी लीला शाह वेठो आहे। हो इहो ॻुझ में ॻंढींदो आहे, कंहिंखे पतो न पवंदो आहे। ओ इहो ॻुझ में ॻंढींदो आहे, कंहिंखे पतो न पवंदो आहे। आहे शाहनि जो शाह सतगुर वेठो आ, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। ओ आहे शाहनि जो शाह। هو ليلا شاهه ويٺو آ، پاڻي ڀريندو ڀنڊار بابل ويٺو آ.